राम राम गौंटिया। राम राम, राम राम। ओ काली पिपरहा खेत ला कटवावत हन, त चाय पानी पी के संजकेरहे आ जातेच कहत रहे हंव। ले ना हव। अरे आ ना निपोर, तहूँ बड़ फंसावत हस, जेती मोर बनिहार आय खड़े हे, बनिहार भाग जही त तैं जाबे खोजे ला, अभे आत हंव, अभे आत हंव कहत हस, ले जल्दी आ। अरे आवत तो हंव गा, एके दरी तोर बर बाहिर भट्टा घलोक झन जावंव। एदे 5 मिनट म आत हंव, ओती तोर बोरा फट्टी सब ला तैयार करके रख। अरे सब एती तैयार हे, त जल्दी आ, अब ले बाहिर भट्टा नी गे हस। उदित, अरे आ ना यार, अउ कतेक टाइम करबे? अब कब के चेतावत हंव, तभो सुंदूर गुंदूर करत हस। अरे चाय पियत रहेंव, तेखर ताय। हाँ, पी डरे ना, हाँ ले चल। अरे रुक ना, जाबे तो अकेल्ला अकेल्ला भागत हस लकर लकर। अरे मैं का जानंव, तोला एती हे कहिके, ले आ जल्दी बइठ। एदे रुक ना, राकेश आवत हे, संगे म जाबो। ओतेक बेले तोला धरा रपटी हो गे रिहिसे, अभी तोर बनिहार नी आहे, कहाँ हे? बला जल्दी तोर बनिहार ला। ए राकेश, अरे आ ना यार जल्दी। एदे आ गेंव भाई, एदे चला चला। भारी धीरन हे यार तोर बनिहार मन ह, जल्दी जल्दी फट्टा मन ला दसाय ल कहि ना। ले तैं चालू कर, मैं एती ल बनात हंव। भारी अल्लर आदमी हव यार, जल्दी जल्दी फेंका ना। हाँ, इसने फेंक। अरे तोर लकर लकर के चक्कर म एकाध ठो गुटखा घलो नइ खाएंव, गुटखा उटखा मंगा ना। ले नेता, तहीं जा, सबो झन बर ला लेबे, अउ ए गौंटिया बर घलो ला लेबे। मैं गुटखा उटखा नइ खांव गा, पान खाथंव। त चल ना गौंटिया, वही में का पान खाथस तेला बनवा के खा लेबे। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। ए दे तुंहर गुटखा। ए दे कटास सिला गे गौंटिया, अब टोकन ला जल्दी कटवा लेते संजकेरहे, जल्दी बेचा जातिस। ए दे तोर चॉकलेट। अब टोकन के चिंता झन कर, टोकन हमर हाथ म हे, के कट्टी होइस तेला बता। ए दे 15 कट्टी तो होइस गौंटिया, तहूँ गिन के देख ले ना। कइसे 15 कट्टी कइसे भइया? दू कट्टी ल ओती लुकोय, तेखर करे 17 कट्टी होइस हे गा। अब तो दोबारा धियान नइ धरंव सारा चोट्टा।